तोला कई बार बोले हँव मोर भाई, मोला चिरपोटी झन बोले कर ना, तोला तो मोर नाम मालूम हे ना, देव, देव, देव मल्होत्रा नाम हे मोर। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी 6 अक्टूबर के जो है तही मोर सोना छत्तीसगढ़ी फिल्म रिलीज होने वाला है छत्तीसगढ़ के बहुत सारा सिनेमा घर मन में। तो ये फिल्म के जो है कॉमेडी कलाकार हमर बीच में हवे, जेन ला आप मन भली भांति जानत हो संगवारी हो, बीए सेकंड ईयर फिल्म देखे हो तो आप मन ला पता होही, चिरपोटी, अउ असली नाम है दादू साहू। तो आज गोठ बात करबो दादू साहू जी से अउ जानबो तही मोर सोना फिल्म के बारे में अउ इखर मन के और अभी कौन कौन सा फिल्म आने वाला है, कहाँ रहना होथे, जाने के प्रयास करथन। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो दादू भैया, सबले पहले आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। सबले पहले आप बर एक गुलाब फूल। धन्यवाद। सबो के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नाम दादू साहू देव मल्होत्रा चिरपोटी है। जी। मैं रहिथों राजनांदगांव में। जी। अभी मोर फिल्म आने वाला है तही मोर सोना, जेमे मोर जूनियर कैरेक्टर के आर्टिस्ट के रोल है। कॉलेज मन में सीनियर रहिथे, ओसने जूनियर, तो जूनियर करके भयंकर चिढ़ाथे, भयंकर। तो मैं का चिढ़ाथे ना, तो मैं इरिटेट हो जाता हूँ, तो इरिटेट होता हूँ तो मैं बुलाता हूँ, वो हमारे फिल्म का हरे हीरो, बोले तो संजय भैया। तो ओकर अउ मोर साथ में दोस्ती यारी के नोक झोंक, कॉमेडी, हास्य से भरपूर, ये सब चीज़ मसाला ट्विस्ट है बने हैं पिक्चर। जी। भैया, आप मन के बात करबो तो अब तक कतेक फिल्म आ चुके होही? अब मोर तो गिनती नहीं करे हों करे बर, मोर चार पाँच ठो आगे होही, पाँचवा छठवा फिल्म होही। जी। और सब आप मन की कृपा, सब बढ़िया बढ़िया पिक्चर आए, सब बढ़िया हिट होए। और यहू पिक्चर बिल्कुल आशीर्वाद मया दुलार दू, बिल्कुल आपसे सबसे आग्रह है, निवेदन है, 6 तारीख के, 6 अक्टूबर के तही मोर सोना देखे बर जाना है। जी। तो ये फिल्म ला में जो है काम करे के मौका आप मन ला कैसे टाइप के मिले? मैं संजय भैया से मुलाकात हो रहिस हे मोला बलौदा बाजार में। अच्छा मुलाकात हो रहिस हे, संजय भैया घरे के आदमी हरे। तो फिर संजय भैया बोलिस, "महूँ पिक्चर बनाहूँ तो बुलाहूँ छोटू करके।" चल ठीक है भैया, ऐसे कहेंव। फिर संजय भैया फोन लगाइस, "मिल के पिक्चर बनाथन यार," कथे। मैं कहूँ, "बढ़िया भैया, तो घर के बात है, मिल के बिल्कुल बनाबो," कहेन। तो फिर संजय भैया बोलिस, फिर बिल्कुल काम चालू हो गए। जी। तो आप मन के पहला फिल्म बीए सेकंड रहिस कि अउ रहिस पहले? मोर सबसे पहला फिल्म बीए सेकंड ईयर है, प्रणव झा सर के डायरेक्शन निर्देशक में। प्रणव सर ही मोला ई पिक्चर लाइन में लाने, ओकरे आशीर्वाद से अभी ई मार्ग में चलते छो। जी, आप मन के पहली फिल्म से ही आप मन पूरा छत्तीसगढ़ के लोगन मन के दिल में जगह बना चुके हो और बहुत पसंद करे जाथे आप मन के एक एक जो बात करबो डायलॉग ला बीए सेकंड ईयर के। तो वो फिल्म के बारे में थोड़ा बताओ भैया कि ओमे कैसे काम करे के जो है मौका मिले रहिस हे, वो फिल्म के जो है थोड़ा अनुभव, काबर कि लोगन मन भी जानना चाहत हे। ओमे का सब आप मन के दर्शक मन के मया दुलार प्यार, बड़े मन के आशीर्वाद और सबसे पहले गुरुदेव प्रणव झा जी जो मोला देखिस कि ये कर सकथे, तो मोला प्रणव झा सर बोले ऐसे ऐसे करना है, तो मैं उसने इसने करत जाऊँ। मोला बाद में पता चलिस कि एक्टिंग कथे करके, मोला पता नहीं है। पिक्चर रिलीज होए के बाद पता चलिस हे कि पिक्चर में तो एक्टिंग करे हस ऐसे कथे, तब मोला समझ आइस कि पिक्चर में एक्टिंग ऐसे होथे करके। जी। जी, जी, जी। तो आप मन ह शुरू से ये कलाकारी वाला क्षेत्र से जुड़े रहे हो भैया कि कुछ अउ काम बूता चलत रहिस आप मन के? नहीं, शुरू से नहीं जुड़े हों। स्कूल मन में भले डांस प्रतियोगिता मन में भाग लेत रहे हों, मोर काम हरे फोटोग्राफी के, फोटोग्राफी करत रहे हों। और प्रणव सर के साथ फोटोग्राफी काम करत करत फिर प्रणव सर देखिस ऐसे ऐसे करना है रोल, तो फिर उसने करे हों मैं। जी। जी, जी, जी। अच्छा, एक आध ठन कुछ डायलॉग याद होही तो थोड़ा सुनाते हो, कहत रहे भैया। तोला कई बार बोले हों मोर भाई, मोला चिरपोटी झन बोले कर ना, तोला तो मोर नाम मालूम हे ना, देव, देव, देव मल्होत्रा नाम है मोर। क्या बात है, बहुत सुघर भैया। अच्छा, तही मोर सोना फिल्म के बारे में हमर चर्चा करना चाहबो, ये फिल्म में का कुछ हमन ला देखे बर मिलही नवा? जी संगवारी हो, तही मोर सोना 6 अक्टूबर के रिलीज होथे सब्बो सिनेमा घर में। ये फिल्म में बढ़िया कॉमेडी, हास्य भरपूर, सस्पेंस थ्रिलर, चार झन दोस्त के कहानी, माने बहुत कॉलेज वालेज के पारिवारिक सब प्रकार के हंसी मजाक हर प्रकार के है। एक के बाद एक सस्पेंस, बहुत सारा माने आही आप मन ला नजर, कॉमेडी वॉमेडी सब चीज़ मिलही आप ला देखे बारे में। अच्छा, आप मन के साथ कोई अउ हीरोइन देखे बर मिलही? एमे हीरोइन तो नहीं मिले, मोर दोस्त मिलही चार झन, और सब मन के जूनियर में और मन सब सीनियर हरे। बिकट चिढ़ाथे साले मन, तब का करबे, दोस्त हरे, साथ तो निभाए लगथे। जी। जैसे आप मन ला हमन ह देखथन सिनेमा में कॉमेडी कलाकार के रूप में, तो आप मन के निजी जीवन में जैसे बात करबो तो आप मन वैसने टाइप के ही स्वभाव के हो? बिल्कुल, खाली पीली शांत स्वभाव वातावरण, फोटोग्राफी काम चलथे, बीच बीच में गाड़ी भी चलाथों मैं, जो काम मिल जाए बस काम चलना चाहिए बस। जी, जी। जी। अच्छा, आप मन के घर में अउ कोई कलाकार है भैया? हमारे घर में कोई कलाकार तो अभी नहीं है वैसे, मैं आवों। जी, जी, जी। अच्छा, अभी तही मोर सोना फिल्म आवत हे, एखर अलावा अउ कौन कौन से आप मन के फिल्म आने वाला है? तही मोर सोना के बाद मोर एक ठा पिक्चर आही बीए फाइनल ईयर, ओकरे अगोरा हे संगवारी हो। एकर बाद आप सब झन से निवेदन है कि वो पिक्चर ला मया दुलार दू, आने वाले समय में जल्दी ही आ जाही भैया। पिक्चर पूरा बन के तैयार है, रेडी एकदम बढ़िया पिक्चर है बीए फाइनल ईयर। जी, ये फिल्म में मुख्य कलाकार कौन कौन है और आप मन काखर काखर संग काम करे हो ये फिल्म में, ओला बताओ। तही मोर सोना के मुख्य कलाकार है संजय साहू, सोनाली सहारे जी, लोकेश सीजी रैपर है, राकेश ओझा है, एक कैलाश साहू करके है बलौदा बाजार के, सब अच्छा अच्छा है। सब यूट्यूब से जुड़े हुए माध्यम से आदमी मन भी है, बढ़िया बढ़िया दोस्त मन भी जुड़े हैं। तो सब कोई मिल के काम करे हैं। अच्छा, निर्माता निर्देशक के बात करबो त कौन है? निर्मात्री मैडम जी हे सृष्टि अग्रवाल जी, बहुत अच्छा सपोर्ट करथे, बहुत बढ़िया नेचर के हे और बहुत सपोर्ट करत हे, बहुत मने यूनिक मने माइंड्स मने अभी के युवा यूथ ला लेके चलने वाला बहुत दिमाग वाला मैडम है। और मैडम को बहुत बहुत धन्यवाद, thank you, जो इस पिक्चर में मुझे काम करने का मौका मिला। अच्छा, आप मन के शूटिंग कतेक दिन तक चले हे, आप मन के सीन के? मोर सीन के शूटिंग तो चलिस होही 15-20 दिन चले हे कंफर्म। हाँ। सब कहाँ होए? सबो ज़्यादा ज़्यादा 80% बलौदा बाजार में और बलौदा बाजार के आसपास एरिया में होइस हे और कुछ कुछ रायपुर में गाना वाना बना, माने बलौदा बाजार में ज़्यादा होए। जी। अच्छा भैया, आप मन के कलाकारी काफ़ी दमदार रहिथे, जो कॉमेडी रहिथे, लोगन मन ला बिल्कुल हंस हंस के लोटपोट कर देथे। ये बताओ, आप मन ऐसे कौन से जो कलाकार हे, जेन ला देख के आप मन ह वइसने बने के प्रयास करथो, करे के प्रयास करथो? कौन हे छत्तीसगढ़ के ऐसे कलाकार जेला आदर्श मानथो? मोला सब झन के अलग अलग कलाकारी सबके पसंद आथे, सबके अलग अलग बढ़िया कलाकार हे, कोई दिक्कत नहीं है, सब अपन जगह एकदम परफेक्ट है, बढ़िया है, सबके अलग अलग कलाकारी है। कोई टमाटर के गुण अलग रहिथे, करेला के गुण अलग रहिथे, वैसे सब कॉमेडी गुण अलग अलग है। तो सबो झन ला आदर्श मान के चलथों, मोर जो करथों ते नेचुरल मोर अपन करथों, जैसे सर मन बताथे, गुरुदेव मन ह, हमर जो पीछे करथन, ओकर जो पीछे हाथ रहिथे, हमर डायरेक्टर महोदय हाथ रहिथे, जो निर्देशक जो लिखथे कहानी, राइटर, वो हमन ला बताथे कि किस प्रकार तुम्हारा डायलॉग बोलना है, कब हंसना है, कब रोना है। तो सबसे बड़े हमर जो हाथ रहिथे पीछे में, हमर डायरेक्टर सर के रहिथे। तो डायरेक्टर सर मन ला बहुत बहुत धन्यवाद दूँ, जो हमन ला ये पर्दा में निखार लानथे मन ह। अच्छा, आप मन एक्टिंग करथो, ओखर अलावा भी अउ कुछ, मतलब वाद्य यंत्र ऐसे कुछ बजाथो या फिर सिंगिंग वगैरह कुछ अउ? मैं यहाँ फोटोग्राफी करता हूँ और बाकी टाइम में इसने गाना वाना गा के नाचत रहिथों टाइम पास। और बाकी तो ठीक है, फोटोग्राफी काम चलथे मेन मोर। जी, आप मन के शादी हो गए कि नहीं भैया? मोर शादी अभी होए बर बचे भैया, अभी नहीं होए। जी। इंतजार है अभी थोड़ा शादी बर। जी। समय है थोड़ा सा। ये साल हो जाही? अगले साल होही, ये साल तो नहीं होए। जी, जी। हाँ, इंतजार में हो। परिवार के मन जैसे आप मन के फिल्म ला देखथे तो का उनकर मन के रिएक्शन रहिथे? परिवार के मन सब खुश हो जाथे, दीदी, जीजा, भांची, भांचा, लइका मन बिकट खुश हो जाथे। तो ओमन ला खुश देख के मोला अउ लगथे कि ओ बिकट कस पिक्चर करो। ओमन खुश, परिवार खुश, मैं खुश, मने पूरा एकदम एक अलग टाइप के उत्साह मिलथे। मने मन खुश होथे त बताथे कि हमर घर के लइका हरे ये, बहुत जबरदस्त लगथे, बहुत आनंद लगथे। लइका मन बड़ा खुश हो जाथे, एकदम मस्त मजा आथे। तेकर साथ यो काम करे के इच्छा होथे पिक्चर मन में अब। जी। जी। कतेकन सिनेमा घर में ये फिल्म ला देखे बर मिलही, तही मोर सोना ला? अभी बिल्कुल 15 से 20 ठन सिनेमा घर कंफर्म हो गए बोलत मैडम के बतात रहिस हे, और अधिक से अधिक सिनेमा घर में लगाए के कोशिश प्रयास चलत हे। अभी 20 से 25 घर कंफर्म है। जी। जी, जी, जी। का कहना चाहो हमर दर्शक संगवारी मन ला फिल्म सबो ला लेके? दर्शक मन से निवेदन है कि ये पिक्चर बहुत जबरदस्त बने, घरेलू, पारिवारिक, हास्य, ड्रामा, सस्पेंस पे सस्पेंस, मने सब प्रकार के मिर्च मसाला बोलथे, धनिया उनिया सब प्रकार मिलही एमे। ब्रेक के बाद ब्रेक, मने सस्पेंस के बाद सस्पेंस। तो संगवारी मन से आग्रह है, निवेदन है हाथ जोड़ के, ये पिक्चर ला देखे बर आओ, मया दुलार देव, तही मोर सोना। जी। अच्छा भैया, एक लास्ट सवाल है मोर। जी। जम्मो जतना फिल्म आहे आप मन के, सब में बाल बड़े बड़े रहिथे, आप मन के इसने जो है हेयर स्टाइल हमेशा रहिथे? मैं कई ठक पिक्चर मन के कंटिन्यूटी फंस रहिथे, त मोर कटवात नहीं बने, तेकर वजह से मोर बाल सब में बड़े बड़े रहिथे। अब बड़े बड़े रखथों, पसंद भी आथे। कभू कभू करेक्टर जो निकलथे, बड़े बाल वाला ज़्यादा निकलथे, छोटे वाला में निकले नहीं। बड़े ल छोटे कर सकथे, लेकिन छोटे ल बड़े करे में 4-5 महीना लगथे, तेकर सेती बड़े रखे से फायदा है, कोई ना कोई करेक्टर मिल जाथे। ये हरे राज बाल के का। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद भैया, अपन गोठ बात करे और बहुत बहुत शुभकामना है आप मन ला नवा फिल्म लेके। बहुत बहुत धन्यवाद मोर मितान चैनल ला, सबो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अब ये गोठ बात ला हमन यहीं आखिरी करथन। देखत रहो मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।